नमस्कार दोस्तों, हमर छत्तीसगढ़ में बहुत अकन के छत्तीसगढ़ी कहावत कहे गए हे, जेमे के 15 ठन छत्तीसगढ़ी कहावत के हिंदी अर्थ आप मन ला वीडियो में बताने वाला हूँ। तो ज़्यादा देर ना करते हुए चलो शुरू करथन। पहला कहावत हे, आघू के भैंसा पानी पिए, पाछू के चिखला। आप मन सुने हो एला कि आघू के भैंसा पानी पिए, पाछू के चिखला। एकर हिंदी अर्थ होथे कि पहल करने वाला को ही लाभ होता है। मतलब जो पिछुआ रथे ओला बाँचे खोचे हर ही मिलथे, खादा मादा हर ही मिलथे। तो इला बोलथे कि आघू के भैंसा पानी पिए, पाछू के चिखला। चिखला मतलब होथे कीचड़, ठीक है। अगला कहावत हे, अम्मट ले निकल के चुरुक म परगे। अम्मट ले निकल के चुरुक म परगे। अम्मट मतलब होथे खट्टा अउ चुरुक मतलब होथे चटपटा, ठीक है, कम खट्टा। मतलब एक जगह ले निकल के दूसरी जगह अटक जाना, ठीक है। तो एकर हिंदी अर्थ होथे कि एक मुसीबत ले निकल के दूसरे मुसीबत में फंसना। एकर एक हिंदी कहावत भी है, हिंदी जो मुहावरा है कि आसमान से गिरे और खजूर में अटके, ठीक है, ये वही है, अम्मट ले निकल के चुरुक म परगे। अगला जो कहावत है, 80 कोस नौ बासा, कौन करे तमाशा। एकर हिंदी अर्थ होथे कि दूर के जीविकोपार्जन से कतराना। मतलब कि 80 कोस नौ बासा कहे ले, 80 कोस बोले ले, एक कोस मतलब होथे 3, 3.25 किलोमीटर, तो 80 8 तिया 24, 250 किलोमीटर, मतलब 250 किलोमीटर और 9 दिन के रहन बसन, ठीक है, नौ बासा मतलब 9 दिन के रहन बसन। तो 80 कोस नौ बासा कौन चले, कौन चले, कौन रुके, कौन करे तमाशा। मतलब एकर सीधा अर्थ है कि परदेस म कमाए के उठाए जाए बर ले कतराना, ठीक है, अतका तमाशा कौन करे बोलथे, ठीक है। 80 कोस नौ बासा, कौन करे तमाशा। अगला जो कहावत है कि आमा फरथे त चार लबेदा परथे, आमा फरथे त चार लबेदा परथे, ठीक है। तो यहाँ लबेदा मतलब होथे लकड़ी के डंडा, ठीक है। तो एकर हिंदी अर्थ है कि संपन्न व्यक्ति से अपेक्षा की जाती है। बहुत अपेक्षा रथे संपन्न व्यक्ति ले कि संपन्न व्यक्ति से कुछ भी लाभ मिल जाए, ठीक है। तो वही आमा फरथे त चार लबेदा परथे। अगला जो कहावत है, आँखी मुंदिस सुख पइस, मतलब आँख मुंदे ले पूरा अंधियार हो जाथे, मतलब कुछ भी दिखाई नहीं दे। तो एला बोलथे कि अपराध को ना देखना, ठीक है। एकर हिंदी अर्थ होथे अपराध को ना देखना, तो एला बोलथे कि आँखी मुंदिस सुख पइस। अगला जो कहावत है, बढ़ई के डौकी भुइयां म सुतय, ठीक है। जब बढ़ई मतलब होथे जो कारीगर होथे, जो लकड़ी वगैरह के बहुत सारा कारीगरी करथे, अगर ओकर सियानिन हर भुइयां म सुते बर चालू कर दिस, समझ जाओ, तो ये हर एकर हिंदी अर्थ है का होथे कि उपलब्धता में भी अभाव होना, मतलब बहुत अभाव होना, ठीक है। तो ओकरे बर बोलथे कि बढ़ई के डौकी भुइयां म सुतय। अगला जो कहावत है, गोड़ की टकना, मतलब पैर के निचले भाग में खुजली होना, ठीक है। तो गोड़ की टकना के अर्थ का होथे, हिंदी अर्थ, किसी के द्वारा याद करना। गांव मन में बोलथे ना, जैसे पैर के नीचे खुजलाथे तो बोलथे कि कोई मोला याद करत हे करके, तो वही है गोड़ की टकना। अगला कहावत है, छोड़ती कमैया के नौ हाथ तुतारी। एकर हिंदी अर्थ है काम छोड़ने वाले नौकर की दुष्टता। मतलब काम छोड़ने वाले नौकर की दुष्टता ला देख के ही ये जो कहावत है कहे जाथे कि छोड़ती कमैया के नौ हाथ तुतारी। मतलब कि जब कोई नौकर अपन के मालिक ले हमदर्दी नहीं रखे, तो ओकर गुस्सा ला ओकर पशु के ऊपर निकालथे, ठीक है, ओला तुतारी में मारथे, बेरहमी से पीटथे, तो वही ला बोलथे कि छोड़ती कमैया के नौ हाथ तुतारी। अगला कहावत है, खाए के बेर भाई भतीज, जूझे के बेर देवर ससुर। एकर हिंदी अर्थ है, स्त्रियां स्वभावतः मायके का पक्ष लेती हैं। मतलब कि जब घर में कोई त्योहार या उत्सव होथे, तो स्त्री जो है अपन के मायके पक्ष ले आव भगत बर मतलब बुलाथे, ठीक है, बढ़िया बढ़िया खाना वाना खिलाथे। और वही जब काम लेने के मामला आथे या कोई भी झगड़ा झंझट के मामला आथे, तो ओला निपटाए बर देवर ससुर ला आगे कर देथे, ठीक है। तो ओकरे बोलथे कि खाए के बेर भाई भतीज और जूझे के बेर देवर ससुर। अगला कहावत है, बो दे गेहूं चल दे कहूं, ठीक है, गेहूं बो दे और कहीं भी चल दे, मतलब अपन के जिम्मेदारी ले भाग जा, ठीक है। तो एकर हिंदी अर्थ होथे कि अपनी जिम्मेदारी हमें स्वयं निभानी चाहिए, मतलब जिम्मेदारी ले नहीं भागना चाहिए, ठीक है। काम की सफलता बर मतलब कष्ट उठाना पड़थे, तो ओकरे बोलथे कि बो दे गेहूं चल दे कहूं, ठीक है। जब ऐसी नौबत आए के वो होथे ना, कोई अपन की जिम्मेदारी ले भागत रथे, तब बोलथे कि बो दे गेहूं और चल दे कहूं, ठीक है। अगला कहावत है, बहुत प्रसिद्ध कहावत है यहर, तइहा के बात ल बइहा लेगे। एला बहुत सुने हो आप मन, ठीक है। तो एकर अर्थ होथे, पिछली बातों को भूलकर आगे की सोचना चाहिए। ठीक है, तो ये जो पुराने बात में विश्वास नहीं रहे, तो कथें कि तइहा के बात ला बइहा लेगे, अब कुछ नया शुरू करथन। ठीक है, अगला जो कहावत हे, बोई सोन जामय नहीं, मोती लुटे न डार, गए समय बहुरय नहीं, खोजे मिले न उधार। मतलब बोई सोन जामय नहीं, मतलब सोना ला बो दे ले ओह नहीं जामे। मोती लुटे न डार, मतलब वो मोती के डार ह नहीं फरे। ठीक है, अब गए समय बहुरय नहीं, मतलब जो समय गुजर जाथे ओहर वापस नहीं आए। अब खोजे मिले ना उधार, और ना ही समय ला उधारी ले सकत हन। ठीक है, तो एकर हिंदी अर्थ होथे कि व्यक्ति को अपने पास के जो वस्तु है और समय का सदुपयोग करना चाहिए। ठीक है, काबर कि बाद में पछताना पड़ सकत है, काबर कि समय वापस नहीं आए, ना ही उधारी मिलथे। ठीक है, तो ओकरे बोलथे कि बोन सोन जामे नहीं, मोती लुटे न डार, गए समय बहुरे नहीं, खोजे मिले ना उधार। ठीक है, अगला कहावत है, उधार के खवई और भूरी के तपई। एकर हिंदी अर्थ है क्षणिक सुख, मतलब कुछ देर के सुख। ठीक है, तो एला काबर कथें कि जैसे भूरी के तपई, यहाँ भूरी मतलब होथे पैरा। ठीक है, पैरा ला जब जलाए जाथे, जब ओला तापथन, मतलब आग तापथन, तो कुछ देर ही रथे। ठीक है, वही उधार के खवई जैसे, मतलब कुछ देर के सुख, उधार के खवई और भूरी के तपई। अगला जो कहावत है, चढ़ाए बहुरिया चिंगरी म झोर मांगे। एकर हिंदी अर्थ है, किसी को अधिक बढ़ावा देने से उसकी मांग जो है अनाप शनाप बढ़ जाता है। ठीक है, मतलब कोई जैसे चढ़ी बहुरिया हो या कोई भी अधिक बढ़ावा दे ले, वो आगे चल के चिंगरी म झोर मांगे के शुरू कर देथे। ठीक है, मतलब कोई ला भी अधिक बढ़ावा नहीं देना चाहिए, कहे के अर्थ। अगला और अंतिम कहावत है, डोकरी मरिस छोकरी होइस, बरोबर के बरोबर। एकर हिंदी अर्थ है, आने और जाने वालों की संख्या बराबर होना। मतलब कोई एक झन के जाए और आए ले कोई फर्क नहीं पड़े, तब बोलथे कि डोकरी मरिस छोकरी होइस, बरोबर के बरोबर। तो आज के 15 कहावत आप मन ला कैसे लगिस, जरूर बताहा। वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद।